जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ छत्तीसगढ़िया कढ़ी के रेसिपी। वैसे मोर चैनल में बहुत सारा कढ़ी के रेसिपी आप मन ला मिल जाही, अलग से एक प्लेलिस्ट भी है, आप मन वहाँ से भी चेक कर सकते हो। आज मैं आप मन बर लेके आए हूँ चना कढ़ी, जो कि हमर छत्तीसगढ़ में बहुत ही ज्यादा प्रसिद्ध है। अगर आप मन ह नहीं खाए हो तो ये तरीका से जरूर से बना के खा के देखो, उम्मीद है आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। एक घाव जरूर ट्राई करो। तो चलो फिर आज के स्वाद ला शुरू कर लेथन। वीडियो अगर आप मन ला पसंद आथे तो वीडियो ला लाइक, शेयर, संगे में जो भी नवा है हमर चैनल में सब्सक्राइब जरूर कर दो। तो चलो फिर शुरू कर लेथन। आज के स्वाद चना कढ़ी। जी हाँ संगवारी हो, चना कढ़ी बहुत ही बढ़िया लगथे। एकरा देख सकथो आप मन ह, मैं ले हूँ चना, करिया वाले चना। एला मैं रात को भिगो दे रहे हूँ, यानी कि आप मन ला 7 से 8 घंटा अच्छा से भिगो देना है। एला खट्टा में बनाए जाथे, यानी कि मही या दही में। त मैं मही ले ले हूँ, प्याज ले हूँ, अउ धनिया पत्ती ले हूँ, हरियर मिर्ची ले हूँ, एकरा जीरा, हल्दी अउ नमक, ये सब मसाला हवे, बेसिक मसाला है ना। त यही सब चीज़ हमला चाहिए होही। अउ कढ़ी पत्ता चाहिए। त चलो फिर बनाना शुरू करथन आसान तरीका से, एकदम सिंपल तरीका से। एकरा मैं चूल्हा में आगी धरा डरे हूँ। अब मैं चढ़ा देत हूँ कढ़ाई ला। कढ़ाई में पहले से ही तेल डाल दे हूँ। त एकर देख सकथो, आज मैं 4 चम्मच जो है तेल डाले हूँ। तेल जैसे गरम होइस वैसे आधा चम्मच जीरा हमला एमे डालना है। जीरा के जगह आप मन सरसों, अजवाइन के भी इस्तेमाल कर सकथो। खट्टा मा जीरा के, अजवाइन के, सरसों के फोरन अच्छा लगथे। अउ जैसे हमर जीरा अच्छा से रंग आइस ना चटकी से, ओकर बाद मैं डालहूँ हरियर मिर्ची। ये कढ़ी मा या कोई भी कढ़ी मा हरियर मिर्ची मोला बहुत पसंद आथे, अउ लाल मिर्ची। त एकरा मैं ह डाल देहूँ हरियर मिर्ची, संगे मा कढ़ी पत्ता भी मैं ह डाल देहूँ। कढ़ी मा कढ़ी पत्ता नहीं डलाए ना त मजा नहीं आए, है ना, ओकर स्वाद बहुत अच्छा आथे। अब ये देख सकथो, ये अच्छा से भुंजा जी ना, वैसे एमे डाल देना है हमला प्याज ला। प्याज ला लंबा लंबा टुकड़ा मा काट के मैं ले ले हूँ। प्याज के मात्रा थोड़ा ज़्यादा रही, काबर कि कढ़ी मा प्याज बहुत अच्छा लगथे। ये देख सकथो, एकरा मैं प्याज ला डाल दे हूँ, अउ प्याज ला डाले के बाद एला बढ़िया से मैं ह चला दूँ। त ये देखो संगवारी हो, अब हमला एला बहुत अच्छा से भूंज देना है, जब तक कि प्याज के कच्चापन नहीं चल दी अउ अच्छा से भुंजाने जी तब तक के। त ये देखो संगवारी हो, एकरा प्याज ह बहुत पन भुंजा गे हे, यानी कि ओकर कच्चापन चल दे हे अउ थोड़ा से ललिया भी गे हे। त यही करा मैं डाल दूँ चना, काबर कि चना के संग म भी ये प्याज ह भुंजाही। अगर आप मन ह थोड़ा से पिघले हुए चना पसंद करथो, त आप मन ह चना ला दो सीटी कुकर में डाल के लगा सकथो भिगाए के बाद। पर मोर घर ना एकदम पिचपिचा चना वाले ला पसंद नहीं करे, एकर वजह से मैं ह एला खड़ी ही बनात हूँ संगवारी हो। बहुत झन मन ह पिचपिचा देथे, यानी कि मसूर ला भी उबाल देथे अउ चना ला भी उबाल देथे, पर हमर घर नहीं पसंद करे, एकर वजह से मैं नहीं उबाले हूँ। अगर आप मन बनात हो तो जरूर से आप मन ह चना ला उबाल दू, अगर आप मन पसंद करत हो तो। त एकरा चना ला डाल के मैं ह एला फूटत ला भूंजहूँ, यानी कि चना ह जैसे चटकना फूटना चालू होही ना, तब तक के मैं एला भूंजहूँ। ओकर से ही एकर स्वाद बहुत बढ़िया आथे। लगभग आप मन ला 5 से 7 मिनट लगही पूरा मसाला के संग म चना ला भूंजत। त एकरा देख सकथो, धीमी धीमी आंच में मैं एला भूंजत हूँ, ताकि एकदम ज़्यादा छटके भी मत अउ बढ़िया से तला जाए हमर चना ह। ये देख सकथो, अब मैं एमे डाल दूँ स्वाद के हिसाब से नमक। कढ़ी में नमक थोड़ा ज़्यादा ही पड़थे, त 1 चम्मच नमक मैं एकरा डाल दे हूँ। नमक डाले के बाद फिर से एला अच्छा से चला देना है। त नमक डाले के बाद एला बहुत अच्छा से अउ भूंज देना है संगवारी हो। ओकर बाद फिर बाकी के जो मसाला है, वो सब चीज़ ला हमला एमे डालना है। वैसे एमे ज़्यादा मसाला की जरूरत नहीं पड़े, बहुत ही कम मसाला में ये बन के तैयार हो जाथे। एकर से पहले मोर चैनल में बहुत सारा कढ़ी के रेसिपी है, संगे में मसूर के कढ़ी के भी रेसिपी है, जो कि हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध कढ़ी हरे। अगर आप मन नहीं देखे हो तो जाके जरूर से चेक कर लो। ये देख सकथो, बहुत ही धीमी धीमी आंच में अच्छा से यह तलावत हे, पकत हे। तब चलो अब एमे बाकी के मसाला ला डाल देथन, जैसे कि हल्दी पाउडर, थोड़ा से लाल मिर्ची पाउडर। हरियर मिर्ची के इस्तेमाल ज़्यादा करे हूँ, लाल मिर्ची कम डाले हूँ। मिर्चा आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा कर सकथो। एकरा हल्दी अउ लाल मिर्ची पाउडर ला डाले के बाद म फिर से हमला एला चला देना है संगवारी हो, अउ बहुत ज़्यादा देर तक एला अब नहीं भूंजना है। बस एमे हमला मही ला झपा देना है। जैसे कि एला मैं मही सन बनात हूँ, आप मन चाहो तो एला दही सन भी बना सकथो। त मही पतला होथे संगवारी हो, अगर आप मन दही सन बनात हो त दही ला बढ़िया से मथ लूहू। अउ बहुत झन मन का करथे, दही या मही में जो है बेसन ला घोर के डाल देथे, महू कभू कभू डाल देथव, पर मैं आप मन ला एकदम हमर छत्तीसगढ़िया तरीका से बतात हूँ। एकर वजह से मैं आप मन ला जैसे बनाथन हमन वैसे बतात हूँ। त एकरा मही मैं ले हूँ लग 1.5 गिलास के आसपास जो है मैं ह मही ले हूँ। त चलो फिर अब मैं ह एकरा डाल देथव मही ला। त ये देखो संगवारी हो, मही खट्टा वाले हे, एकर वजह से एला मैं थोड़ा से, मतलब ज़्यादा मात्रा में कढ़ी बनाने वाला हूँ, ओकर सेती मैं अतका कन ले हूँ। आप मन ला जितना भी बनाना है ओकर हिसाब से आप मन दही मही या खट्टा के हिसाब से लेव। एकरा मही खट्टा है, एकर वजह से मैं ह जतका मही डाले हूँ ओकर से दो गुना तीन गुना एमे पानी डालहूँ। ये देखो, त चलो फिर संगवारी हो, अब एला थोड़ा से डबकन देथन अउ जइसे डबक जही, एला गाढ़ा करे बर बहुत ही बढ़िया वाले घोल डारबो, यानी कि बेसन के घोल, जो कि हमर छत्तीसगढ़िया कढ़ी म पड़थे। त ए करा बेसन ले हूँ मैं आधा कटोरी के आसपास। अब बेसन में मिला देना है हमला पानी। पानी मिला के एकर पतला घोल तैयार कर लेना है। ए घोल ला कढ़ी म डालना है, एकर से कढ़ी ह गाढ़ा हो जाही। ये देख सकथो संगवारी हो, अगर आप मन एला मही म घोरना चाहत हो, त मही म ही आप मन ह पानी डाल दुहू अउ पानी के संगे म बेसन डाल के बढ़िया से घोर के सीधा आप मन ह चना ला भुंजाए के बाद म झपा दुहू। त वो तरीका से भी कढ़ी बनाए जा सकथे, अउ ये तरीका से भी कढ़ी बनथे। एकरा धीमे धीमे आंच में बढ़िया से कढ़ी ला हमला पकाना हे, अउ जो घोल तैयार करे हन, वो घोल ला डाल देना है, ताकि धीमे धीमे आंच में बढ़िया से जो है गाढ़ा हो पाए। बहुत झन मन के ये सवाल रहिथे कि दीदी, हमर मन से मही जो है फट जाथे, पर मोर सन तो अइसे फटे वटे नहीं संगवारी हो। ये का कारण से फटथे? बहुत झन ह जो है नमक ला आखिर में डालथे, फट जाथे कहिके, या फिर बहुत ज़्यादा तेज आंच में पकाए के वजह से फट जाथे। मैं ह कढ़ी या कोई भी साग ला धीमी आंच में ही भूंजना पसंद करथों अउ धीमी आंच में ही एला बनाथों। त जब कभी भी आप मन ह कढ़ी बनात हो, त ये बात के जरूर से ध्यान रखो कि आंच तेज नहीं होना चाहिए। अगर तेज आंच में आप मन ह कढ़ी ला बनात हो, त कढ़ी बिल्कुल फट जाथे। त ए करा देख सकथो आप मन ह, मैं ह घोल ला डाल देंव अउ घोल ला डाले के बाद म ये ह बढ़िया से डबकाथे, है ना, जो बेसन के घोल तैयार करे हन ओला। अउ ये ह धीमे धीमे आंच में डबकाथे अउ बढ़िया से गाढ़ा कर लेना है, जतका भी आप मन ला पसंद है, अउ एला फिर उतार लेना है। कढ़ी अउ भात बहुत ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो, मोला तो बहुत पसंद है। ये अच्छा से जब गाढ़ा हो जाही ना, एमे डाल देना है हमला धनिया के पत्ती। धनिया के पत्ती डाल के एला उतार देना है। ये देख सकथो आप मन ह, ओतका कन मही से कतेक अकन कढ़ी बन के तैयार हो गए हे। एमे चना के स्वाद बहुत अच्छा आथे। जैसे कि मैं आप मन ला शुरू में बताए हूँ कि अगर आप मन थोड़ा कड़ा वाली चना नहीं पसंद करो, तो आप मन कुकर में डाल के सीटी लगा सकथो, एकर से चना ह नरम हो जाही। पर मोर घर ऐसे ही पसंद करथे। ए करा मैं ह कढ़ी ला बढ़िया से निकाल ले हूँ। दिखे म कतेक अच्छा दिखत हे, एकदम स्वादिष्ट कढ़ी बन के तैयार है संगवारी हो। एमे आप मन ला प्याज ला बहुत ज़्यादा काला नहीं करना है, यानी कि थोड़ा से कच्चापन रहना चाहिए, तब अउ ज़्यादा स्वाद देथे। हरा धनिया के पत्ती फिर से ऊपर से डाल देंव मैं ह, हमर कढ़ी बन के तैयार है एकदम देसी तरीका से। त कैसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी हा, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। उम्मीद है पसंद आइस होही, त आप मन भी ए तरीका से बनाहू, खाहू अउ अपन अनुभव ला जरूर से शेयर करहू। त चलो फिर मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।